कि भाई आज इंडिया पाकिस्तान के मैच बा, तो हम वो खिलाड़ियों लोग से कहल चाहतानी कि आज आन बान शान के मैच बा, न तो हर लड़ाई झगड़ा में केहू कुछ कह देला जा तहर माई का जितिया कैले रहला। तो हम वो खिलाड़ियों लोग से हम ये कहल चाहतानी भाई कि मैच तोरा हर हालत में जीते के बा। इंडिया पाकिस्तान के मैच बा भाई, आ जहाँ जहाँ से भाई हमार लाइव देखे तरह तनी एक बार वीडियो शेयर कर दो जो माई जिगतिया कैले बिया। काहे कि खिलाड़ियों के मम्मी पापा हर व्रत सब कोई के कर सकेला भाई। जय हो हिंदुस्तान जिंदाबाद। आज हर हालत में जीत के आएगा भाई। लव यू मेरे भाई।